हुई है। और जे अबे दोई की दोई धरी हैं। भज जा। उठो। अबे नहीं। का अबे नहीं? जाड़ो लगा। उठ, बड़ा भज्जा बुला रहा। उठ रे ते। तो उठ। सोबे लगे अबे लो। दिन में हुंदी आत रात गेंद खेल ले, जो खेल ले। और पर बिगला ना तो पे हो जा सो सो। जा, बड़ा भज्जा बुला रहा बेड़ा में। पर तुम्हें नोई सोना, हमने बता दी भज्जा, उठ जल्दी। बेने की माँ सो नहीं पा। हाँ, उठ। सो नहीं पाऊ। का करा था राधा का? मैं क्या था? का काम है? शक्कर चाय पत्ती लिया दुकान से, चाय बनाबे के लाने। का मैं चाय बनाऊँ ने? ले आया तो है। हाँ, तो मैं क्या चल रहा पीने। सोबे सोबे दिखात, कछु करबो धरबो दिखात नहीं है। बड़ो भज्जा कर कह के मरो जात बिल्कुल अकेलो। एक जो हल्को होगा। ताऊ, हाँ? बुलाओ तो। अब बुलाओ तो हतो। तब बेन से कह दे, ये रिश्तेदार आउं ने, तो खाना पीना की व्यवस्था कर ले। हाँ। तो कह दे जल्दी, है? मैं आ रहा हूँ। खा लो। ले जा। कैसो बोल रहा? वो कैसो बोलने आओ? ओए, तो से कही थी पैकेट बाई लेके आइए, जो खुली बाई क्या ले आओ थे? तो हती। चीनी कहाँ है? चीनी की नहीं कही थी, यही बाई की नहीं कही थी, पत्ती बाई की। मज्जे नींद के माँ कछु दिखात नहीं है, क्या सुनात नहीं है? पी ले। बेरा हो गए। पी ले ढंगो से। मोय नहीं ढंगो से, तो मनी की लाने बनाउने, तो मोय नहीं की जरूरत चाय माय की। बड़वा। बिन्नू। कोई? भज्जा के आते, हाँ। रिश्तेदार ने खाना वाना बना लो। रिश्तेदार? हाँ। की खिलाने हम रिश्तेदार? बिन्नू बताओ। हाँ, चल ठीक है, बनवा ले। उतरा बनाऊंगा। बहुत गुस्से आ रही। भैंसन ह चाहे वो, चाहे वो बदू का मुँह तो ससुर। दो दो तीन तीन भज्जा है, एक और निकाम ही आता है। बिन्नू सुनियो। अब का होगा? खाना पीना बन गओ? हाँ, बन गओ। हाँ, ठीक है तो। क्या कह रहा भज्जा? हाँ। यो खाना की खिलाने इतना सारा बनाऊंगे? खाना रिश्तेदार तो आ रहा, बैठ जा बेन। काय के रिश्तेदार? अब देखियो, अब तुम्हें कौन पतो नहीं है, अब तुम इतनी सियानी हो गई, सो एक ठोले घर देखियो आती ना घटिया ऊपर, सो बे आ रहे थे। सो ब्याह की तुमसे कीने कह रही थी कि हम ब्याह करने अबे? अरे हमें तो है सोस। तो सोस हाँ, कौन के मैं तुम्हारे ऊपर बोझा हो गई हूँ, तुम्हें सोस होने लगो अब। अब तुम्हें कौन बेन देखियो पतो नहीं है गाँव को, अब कौन समय से तो हो रहा के उम्र अबे कम है। हाँ, भज्जा, तुमन को ब्याह भा नहीं है, और हम ब्याह तुम्हें पहले करवा देत, और भौजी आई नहीं है, फिर रोटी तुमन को बना? वो तो सब जो लो विदा हुई है, चला हुई है, जो लो हमन को एक आध को हो जाए। आओ, कर दो तुम्हें जो जो करना है, हम कछु नहीं जाना, परेशान तुम ही हाँ होने। हमें नहीं होने, हम हो जाए, अब चला इससे पहले हम अपनो कर लें फुर्सत। हाँ, ठीक है। आओ, ठीक है, खाना पीना बनाओ तुम तो। बन गा, सब होगा, अब तुम्हारे रिश्तेदार आना हो जो ना बुलाओ लो। आओ, आओ। फोन लगा दे। या तो। हेलो। हाँ। राम राम, पहुँच जा आजू। राम राम। जा कही जू, कब तक होने अब आई? बस तुम्हारे गाँव में आ गए। आओ जू, आओ, आ जाओ तो आ जाओ। जा कही जू, कै जने हो? तीन जने। चलो ठीक है जू, आ जाओ, घर ही हैं। आ गए हैं बेन भी, तो आ गए गाँव में, जल्दी कह दो कंप्लीट। जो नन्हा देखे हो अभी वो कौन गए ना, माँ फिर रह कौन है, बुला लेंगे। आ गए। राम राम पहुँचे जी। राम राम। राम राम। विराजो। ओ रविंद्र, बस खाली जाइए, राम राम पहुँचे। अब जा कही उत्तो ज्यादा टेम न होन्या। असो बैठ ना, 2 मिनट चाय बनना ही है। हाँ, सो बहुत ठीक है। रोजवा, रोजवा है, रोजवा पड़त। का, ये दुनिया भर की बात है, लगे मोड़ी हम बुला देखे। जा सना, शांत बैठो, आई जात। मम्मा। आया है। तो कौन घंटा में बुला लिया? अरे मम्मा से ऐसा बोलो। आराम से रहत ना। सब तई पतो चल जाए सो बेटा, फिर ऐसी फिरो। कहा लगे मम्मा के भी? हाँ, ऐसो कछु नहीं ना। जा कई रिश्तेदार। हाँ जी। तो औलाद कर लो। अब 2 मिनट। रविंद्र, ओ भलके भज्जा, बन गई चाय, ले आओ। चाय रन दो रिश्तेदार, अबे तब पानी मंगवाओ। ले आ भैया, पानी लेता जो पहले। जो कहो सी ना बैठो है। बैठो तो रन दे। ससुर कोई ऐसी उतक है। मोय पीने ले। तो पीने। जा कई। अच्छा हो जा। हाँ जी। तो फिर आगे कहते जल्दी है, औलाद तो मची है। हाँ जी, बस 2 मिनट। क्या में पढ़त? 7 में। भाई बढ़िया है, बढ़िया है। दे, बगड़ाई। और तुम कहते हो, भज्जा है, वो कौन है? बे तई हुज्जे जे गेंद खेलत रहे, सो लड़के संगे हुज्जे कहूँ। आ जाते भाई। अच्छा, अच्छा। अब बता तो दई हती, अब भी कौन सुनत है? अब देखो, ऐसो कहो हाँ जी। कि वही चाय के संगे दिखा दो मोड़ी, बे चाय ले आवे। हाँ। सो देख लेबे, काहे के आज को जमानो पतो ही है तुम्हें कि अपनी तपनी नहीं चलत ज्यादा। और जा तो बात है जू, लेकिन ऐसो कछु नहीं है, मोड़ी तो दिखे जा। अब देखियो जो इतना टाइम तो लगत ही होत। अब मैं ही जा रहा हूँ। वो नहीं हम कह रहे हैं। हाँ। हम जो है समझाए के ससुर आज के लायक धाय छूटे भगत के, तुम्हारी नजर पे हमें विश्वास नहीं है, हमें स्वयं चलने। हाँ जू का पहले तो अपने बापुन के जमाने में तो खवासनों ही अकेले देखे आउत तो। अब देखियो मम्मा, तुम हमारे भज्जा पे ऐसो करन लगे। तो मम्मा पे घर जाओ। हाँ, हाँ, रन दो, रन दो, ठीक है। अब वो कछु नहीं, बस 2 मिनट रुको, मैं अबे हाल आ रहा हूँ, ठीक है जी? अपने गाँव को खवास अंधा नहीं है, को देख। हम कछु कह नहीं रहे भने भज्जा। ओ, उके बुला मोड़ी है, चलो, कह लो, कह नहीं आना तो बस, ये बात है। कोई तो शाम नहीं लगाते, हैं? शांत तो रहो बे, तुम्हारे तैला पाओ का दूसरे के घर। हाँ, उस सास के हम बिल्कुल शाम नहीं है ना। सास को बिल्कुल। सुन ले तो का के। शांत रहो। हाँ, अपने मन से कौन लगाता है? बना कांचड़न जुलाई में हरदी बना मोर पीरो परेगा रे। बस 2 मिनट में आई रहे हैं रिश्ते, बस छन रही है चाय। हाँ, हाँ। और अपन जल्दी। जी, आ गई हैं मम्मा दुन्नो। लियो बेटा। मैं तनक चाय में हाथ होत लायक अब आ लो। हाँ। आ रहा हूँ मैं। वैसे कुछ भी का मटेरियल बड़ो टंच है। हाँ, भज्जा, चाय उठा लो। यार कई, अब भाग जाओ तुमन मोए हम तब भी। जा बेटा, चले जाओ। जा कई, काय भगाता तू? चैन नहीं आए बिल्कुल, तू बड़ो सुने लेना सु। कौन लगे हो? कछु नहीं, कछु नहीं। जा कई मम्मा। हाँ। और फिर उकी अकेले में बात करवा देते इसको। नंता फिर हमें हाओ, हाओ। सब जाए तो। सब भा जा। जा की रिश्तेदार। हाँ जी। अब देखो आज को जमानो जो है कि जब लो लड़का हमन ने तो देख लो, देखो हमें तो पसंद है। हाँ जी, सबने देख लो, लड़का है, उनने देख लो, अपन उनने देख लो जी। और तुम्हें भने भज्जा? हमें तो पसंद है। ओए, आज का जमाना जो कहत, अपनी तपनी नहीं चलत ना। हाँ, वो तो मानत हैं। सोई, वही से तो मैंने कही थी जू के लुबा उतारियो संगे। सो तनक लड़का आवे, अकेले में बात कर आवे, जैसे समझत हो तुम तो। हाओ, हाओ, ऐसो कछु नहीं है, सो अकेले में कहीं आ रहे। हाँ। जाओ भने तो देख आओ। हमें नहीं जाने। आओ, चले जाओ। चले जाओ तो ये। अब खाना आना ना बनवाजो। जो तनक बना रहो है, अध बनो हो गओ है। अच्छा। हाँ, वही। ठीक है, तनक हमन भी बात कर लेवे हैं। अब तुम्हें कौन हमई से यहाँ बात करने? अरे तनक मम्मा से बात कर लेवे। हाओ, हाओ, तो अपन कर लो सो कौन हम भगे जा, चाहे अपन एक तो को यहाँ हो जाओ। हाओ, हाओ, इताई क्या है ले? का कह रहा था जो? कछु नहीं कर, तू बता का सही तो है। एक आधे बहुत कुट जाने, शांत रहो तुम। ठीक है, भने भने दोई संगे आ, एक ऊ चढ़ रहो ऊपर, एक तुम ऊपर चढ़ा, मम्मा हाँ चाट लो बीच को बीच। वो का कर रहा तू? सही है, शांत रहो, शांत बैठो। गुस्सा तो सास के पे बहुत चढ़ा। अब तो का कहते हैं? अरे बैठ लो, बैठ लो। बैठो, आप बैठो। अरे वो बगल में तुम बैठ जा। अब बैठो। का नाम है तुम्हारा? हमारा नाम विशाखा। बड़ो अच्छो नाम है तुम्हारा विशाखा। हाँ। नी जानत भगवान ने के पास में जो एक क्रीम कलर हतो तो का जनो ऊ सब तुम्हारी में डाल दा उनने। वैसे तो लगती सो अच्छी है। बैठ ले, अंत की बैठ ले। बड़ी बात। हाँ, अरे अंदो हमें तो ऐसे आप बैठो, हम तो ठीक है। और सुनाओ तो। बस आपको नाम का है? हमारा नाम तुम्हारा विशाखा से हमारा पप्पू होगा। तो पप्पू नाम आपका। हाँ। तुम्हारी जुल्फें एक नंबर है वैसे। वैसे हो तुम नई चाल की मोड़ी। हम भी नए चाल के हैं जी, नहीं टॉप पे हो तुम, लेकिन तुम लगी एक नंबर है। हमें तो लगत है कि सास को ब्याह तो बाद ही हो, कुछ का कर लीजिए। अब जो कही, एक बात कही। हाँ। मान लियो तो। हाँ, मान ले। सही में? हाँ। सही में? हाँ। तुम्हारा हीट है। वो भाई पिघल जाओ, हीट है। वैसे तुम भी हीट ऐसे कम नहीं है। लेकिन एक बात कहे। हाँ, कहो। देखो, अपन को ब्याह एक बात पे टिकू। कौन सी बात पे? अगर तुम सच्चाई बता दो और हम भी सच्चाई बताएं। हाँ। हम 5 साल तक एक बिटिया से प्यार करते रहे। का? हम सच बता रहे हैं, लेकिन अब हमने उगे छोड़ दाओ, छोड़ ही दाओ कहा, कैसे कि तुम उसे ज्यादा सुंदर हो, लेकिन अब तुम भी सच बता दो जो तुम्हारे मन में हो, हम कत के लो। हम सच बताएं? हैं? बुरा तो ना मानो। अरे ठीक है, तो जाओ, हम तो तुम्हारे उ का कहन ले मन से बनवे आए हैं, हम काहे बुरा माने? हम 2 महीना है। का 2 महीना हो? पेट से। वो बाप रे! आप ही ने तो बोली थी कि सच से करने, शुरू बात हमने सच से कर दी। वो तोरी बाबू की नीली धुतिया पे तो ही सच की रे यार। अब आपने कही मम्मा सास के। आपने कही थी। दिलवा के लिया तो सीता के के। वे तो मियाँ खलीफा करी रे। कहे मम्मा है सास के। जो कही लगो चिल्लाबे। चल मम्मा चल, ते तो उठ जा। काहे? हमें नहीं, हमें तो ब्याह नहीं करने। का होगा? हो का गा सास के? तुम के की आते सीता की, उनने की ते सनी लियोनी। हम का मुंह दिखा के ब्याह करें? का अपने गांव में शकल दिखाएं? अरे शांत रहा तना। जब पता लगे कि जो कहे दहेज में ट्रैक्टर नहीं मिला ना जीप नहीं मिली, एक ठे लड़का मिल गओ। चल ले, जल्दी कर ले। ओ बाबा, हमें नहीं। रिश्तेदारन से बात कर लेन दे ससुर। हमें नहीं, हमें तो जल्दी चल। रुक जा। बिराजो रिश्तेदार, बैठो तो ना की पे। अब वो तो ठीक है, अब जा कही के जो ब्याह कै कौन हुआ पाउने। काहे जू? जो भनेजा ही नहीं कर रहो। बिन्नू, तुम भीतर चले जाओ। जा कही जू बिलाता में देखत रहो, मैं घटिया ऊपर मोए कन्ने तो, हम तो अपन से बिल्कुल 100 में 100 आशा कहते जो देखो ब्याह होने हैं। का मूत पे ब्याह होने? ब्याह तो बाद में करियो, पहले दस्तोन कर लो घर में। का हो गा है मामा, इन्हें बताओ तो तुम। अब जो ब्याह नहीं हो पाउने, तुम्हारी जय हो जाए। हाँ, हाँ, जो मालक, हम तो रामधीलो तुम्हारे पाँव पे बहुत बहुत आशा में हते के बिल्कुल हो जाए जो। अब काय कौन देखियो, अब भने जा लड़का। असो बे अबे कौन उतनी उनमें समझ है, जो बे तो समझ जे, अपन वो समझा लो उन्हें। मम्मा देख ते चल, हमारा मूड खराब हो जाए, गर्मी आ जाए, गर्मी आ जाए, बहुत दिमाग खराब हो रहा। देखो तो ये लड़ाई को, लड़ाई को अबे लो ब्याह हो जा तो 10 ठैया होते हमारे लड़का। चलते तो। जा कहीं। राम राम। सुनो तो जी, सुनो तो। ब्याह होने में बेन अच्छी है। और बेन अच्छी है, सो भनेज हमारा जा हो जा, सो ब्याह होई जे, का भनेज करने हैं? जो बता, हम ब्याह कर लेते, इनकी बेन अच्छी है, इनको घर दो अच्छो है, इनको मान सम्मान अच्छो है, लेकिन तन्नक सी गलती हो गई। गलती तो जी सुधार जे, बात तो सुधार जे। अरे, बा नी सुधरत, ऐसी गलती करी तुम्हारी बेन ने, 2 महीना प्रेग्नेंट है। चलो, अब चलो। ठीक है, राम राम। बेन ते आ जो। हाँ भैया। जा उम्मीद हम तुम पे कहते ऐसी, का बे कह गए? कछु नहीं भैया, हमें ब्याह नहीं करने तो हमने उनसे उल्टी सीधी कह दई। का कह दई उल्टी सीधी? हम बताएं, तुम्हें बताएं भैया, तुम खुद कहो कि हो, तुम कहूँ गलत घर जा रहे थे हम। पता है, ऐसी हरकत कर रहे थे, ऐसे छू रहे थे, वैसे हाथ फेर रहे थे पूरे शरीर पे, ऐसे घर में हम ब्याह कर लेबी? तो मतलब ला भैया जो बे कह गए? हाँ, ला भैया, हमने सब ला भी कही, लेकिन हमें वो लड़का शादी नहीं करनी, वो लड़का की हरकत अच्छी नहीं लग रही थी हमें। सो घर देखे थे जब वो मिलो तो, टेलें बिछी नीचे टेलें, माछी नहीं रोपने ऊपे, रिपटने हैं, 100 एकड़ तो जमीन है मोटे ही मोटे की। हमें नहीं करने तू घर में ब्याह में। का कहीं करने नहीं है तो हम दुनिया भर में फिरत रह जब वो मिलो। हो का? अरे जब ब्याह 1 महीना से फिर रहा उनके पाछे, वो जो मिटा रहा हो 1 मिनट में। की ने? बिन्नू ने। कैसे? अब पूछ लो नहीं से। का हो गए? भज्जा, वो लड़का अच्छो नहीं तो ऐसे हाथ फेर रहा था पूरे शरीर में, सामने क्या मैं नहीं करनू के संगे ब्याह, उकी हरकत अच्छी नहीं थी। तो वो में ना हो जो दूसरे घर में। हाँ, सो जा देख लीजो, परेशान तो हमें होने आओ। हम देख ले, सुना जा। आओ। भज्जा, और पता है कह रहा तो कि 5 साल तक एक मोड़ी के संगे बात करत थे, उसे प्यार करत थे, तुम खूबसूरत हते, जो हमने उसे छोड़ दा। ऐसी कह रहा तो हम कैसे घर में ब्याह कर लेते? ऐसो घर देखी आओ।